कवि केशरी चित्तधर हृदयया 66 दँ पुलांगु छपु बाखं ज्वना वया। बाखंया नां दु खिचा। बाखं थथे दु। जिमि पाजुपिन्थाय् खिचा छम्ह दु, तसकं ग्यानापुम्ह। वं छकः उइबलय् मनूतय् किमि सी। उकिं अन वइच्वनीपिं मनूत ग्याग्यां जक वइगु, तर व खिचा गुलि ग्यानापु उलि हे गुनि नं धाइ। अमि बौ बाज्यांनिसें नांदंपिं हं। न्हापालाखे छकः वं गय् याना मस्यू, वइ मालिकया ज्यान बचय् याना ब्यूगु दु हं। हानं जिमि पाजुपिनिगु खुयाः यंके धुंकूगु वसः प्वः छप्वः नं गन थ्यंक वनाः खुँयाके लाका हल हं। न्ह्यागुसां व नं जिमि पाजु हे खः। धाइ नापं पाजुपिनि त्वालय् खिचा नापं पाजु धायेमाः। व जा दँ दँनिसें पाजुपिनि छेँय् हे लय्‌यानातःम्ह, तर वं धाःसा जितः भिन्चा धकाः म्हमस्यू। सिन्हः गय् सी, जि पाजुपिन्थाय् लां लां दँ दँ च्वनाच्वनाबलय् व दुगु हे मखुनि, लासा बु हे नं मबूनि ला छु छु। गुलिखे लिपा तिनि छम्ह छुखे मस्यू धाःम्ह बाबु साहेबं यंकूगु टेबल छगःया न्यय्‌तिका दां कयां काये मफुगुलिं व खिचा छम्ह लाका हःगु हं। आः नं जि नखःते वयेबलय् उखे चुकय् चिना तइ। मेबलय् गबलें गबलें छकः निकः वयेबलय् नं उइ। पाजुपिन्सं हे धायेवं सुम्क च्वनी। उकिं वं तलय् थ्यंक थाहां वनाः नयाः त्वनाः मलय् जुपिं नाप ख्याःखी याना जूगु थःथिति पहः गबलें मखं। वइगु निंतिं जि नं थन ज्यासलय् ज्या याः वइपिं मध्ये छम्ह जक। थौं जि तःधि पाजु नाप छगू खँ ल्हाये धकाः वया। खँ नं मेगु ला, छेँय् च्वनाच्वने मफुत, मचांनिसें मां मदुगुलिं पाजुपिन्थाय् लय्‌यानातःगु। पाजुपिं नाप छकः निकः रन्दा सासां कःमिज्या भति भति जक याना। थःथितिपिन्सं छु छु धाल थें मस्यू, काय्‌के हयाः पाजुपिन्थाय् चाःहिके महसे तयाथल। तर चान्हि चमाजुं छ्वखँ बुखँ ल्हानाः अबुं ब्वः बीकीगु लासा गबलें दानं दाय्‌कीगु। जिं ज्या मयाः, कमाय् मयाः हं। ज्या नं जिं छु याये हो? मचाबलय् आखः स्यनातःगु मखु, मचा ज्वःछि ला पाजुपिन्थाय् हे लात। तःधि पाजुं आखः ग्वःसम्म म्हसीकाबिल। कःमि ज्यायात माछि फुट, इन्ची, लाइन आदि ल्याः नं स्यनातल। मेगु छुं ज्या सःगु मखु। ज्या नं छु दु धकाः? अबुया ज्या केवल म्हय्‌तय्‌थाय् बालिबिलि म्हः वनेगु, माज्यां म्हितेगु। गबलें गबलें ब्वना यंकेबलय् जि नं म्हय्‌तय्‌थाय् हे वना। छकः निकः थःथाय् छेँय् म्हितः वइबलय् म्हितः वःपिन्त बजां बिजां नं थना हे बिया। अमिसं गबलें छगू निगू न्याना वंगु ब्यूसा व नं जिं किजायात इना हे बिया। अय्‌नं जितः छाय् महियागु जिं छुं मस्यू। खः, थौं छकः जिं 100 व 15 ध्यबा दुगुलिं इनाबी मछिंगुलिं 10,000 ध्यबा अप्वः कया। थ्व खँ सीकाः कन ला वा, मेगुया छुं खँ छ्व नं मस्यू। अबुं आंगस पुयाः झ्वाः यानाः स्वानय् घ्वखुना हल। उकिं साप हे नुगः मछिनाः थौं छकः पाजुपिन्थाय् वया। धाइ नापं पाजुया छेँय् न्ह्याबलें वल, म्हाःबलय् मवल। थन वयेत सःतकाच्वने माःगु मदु, उकिं ज्यासःया खापा चाः खनाः जि स्वारक्क दुहां वया। तर नारां देके वनाच्वन ला मस्यू, पाजुपिं निम्हं मदु, तःधि पाजुया काय् मचा बाबु नं मदु, लासा तलय् मलुजुपिं नं मदु ला छु छु। न्ह्यःनेसं व हे ग्यानापुम्ह खिचा थःगु सिंहासनय् च्वनाच्वन। जि खनेवं झ्याङ्ग्रांक सिकः न्याय्‌क दनाः खबरदार यात। जि भचा लिचिला। अय्‌नं वं उइगु त्वःतू मखु, जिपाखें तुं स्वत, उत, वं स्वये जि अन खुवःम्ह धकाः च्वन थें। गुलि ह्यय्‌काः गुलि आः यानाः जि छं भिन्चा खः धकाः कनाः ज्यूगु हे मखु। वं भचा हे म्हस्यूगु मखु। उकिं छकः पाजुपिन्सं हकी थें हे धकाः हनं हका। अले छु मानि छन्त ला छन्त धइथें झन सिखः चबुइ थें च्वंक तिं तिं न्हुल। हानं छ म्ह हे मस्यू धाःथें छेँ नाप थ्वक्क ह्वां ह्वां उत। जि भचा ग्याना वल। छपलाः हानं लिचिला। थःगु ख्वाः गय् च्वं थें जिं छुं मस्यू। ठ्याक्क चाकः मकलं स्वयाः ज्या यानातःगु सिंसाः व चिचाः दनाच्वंगु छ्याकं छिकं फुक्क अथें हे। हुक्कया क्वसं नःकथि छपु नं दु। काचाक्क व नःकथि कयाः लँमुया। अले ला व झन मि जुल। वं स्वये वइत दायाः अन दक्व दाक्व वस्तु मुंकाः यंकेन धकाः च्वन थें झन ससतिक उत। वइगु सलय् छगू शंका, भय व तमं हथाय्‌चाःगु पहः दु। व जिं बांलाक हे खं। जि तसकं ग्यात। धात्थें व सिकः चबूसा ग्याःगु मनं क्वछित। वं न्हापालाक जिगु पिलाक्वया लापाय् लिकाइ, जि ग्वतुल कि ककुइ चिचि त्याइ। छाय् जि अपाय्‌चं हथाय् चायाः थन वल ल्या? अज्याःथाय् छकः वं ह्वां ह्वां यायां भचा लिचिलाः हानं झ्याङ्ग्रांक मिंक व खाताचां क्वब्वाये थें याःबलय् का, सिखः चबुत धकाः जिगु हंसं थाय् त्वःतल। मिखा फुति यातले बितिके जिगु तिनमुनि धाःगु मिखां खन। अन ज्यां दिनाः सुचुका मतःनिगु ज्याबः जिबः व वइ सत्तिक बसिला छपु धस्वानाच्वंगु। अले जितः छगू भलसा दुगु थें जुल। नकतिनि वांछ्वयाः व काय्‌त क्वछुना। वं आसे, जि थन दय्‌क दय्‌कं छुं वस्तु थी दइ मखु धकाः ह्वां याये हे मलाःनि काचाक्क कइखतं वइपाखे चिं दाया छ्वया। जिगु भाग्यं थासय् लात थें खिचा क्वाइंक छकः हालाः चाचातुलाः ग्वतुल। वइगु हि भःभः वःगु छ्यं व हे सिखलय् यख्खायाः खाताचां क्वय् यातां वल। क्वसं च्वंगु हि भ्याःगु बसिलां जितः देखिं तयाच्वन। बाखं क्वचाल।